इन्हनि हस्तियुनि जो अल्लाह तबारक व तआला कुरान मजीद में इंसान खे यकीन ॾियारण लाइ कसम खणी खणी करे इन जी फज़ीलत बयान थो करे। कसम खणण जो मक़सद इहो हूंदो आहे त मां कंहिं आम हस्तियुनि जो कसम कोन थो खणां, बल्कि जेके मुंहिंजे नज़दीक काबिल एहतराम आहिनि, काबिल फज़ीलत वारा आहिनि, इन्हनि खां वधीक मुंहिंजे नज़दीक दुनिया में आहे कोन्हे, तॾहिं कसम खणबी। अल्लाह तबारक व तआला बि अहिड़े तरीक़े सां सूरह 3 में फरमाए थो पियो वत्तीन वज़ैतून वतूरि सीनीन वहाज़ल बलदिल अमीन लक़द ख़लक़नल इंसान फी अहसन तक़वीम। मूंखे तीन जो कसम आहे, ज़ैतून जो कसम आहे, मूंखे सूरह सीनीन जो कसम आहे, मूंखे बलदिल अमीन जो कसम आहे। मुफ़स्सिरीन वारा लिखंदा तीन मां छा मुराद आहे, ज़ैतून मां छा मुराद आहे, सूरह सीनीन मां छा मुराद आहे, बलदिल अमीन मां छा मुराद आहे। तीन मां मुराद इमाम हसन आहे, ज़ैतून मां मुराद इमाम हुसैन आहे, सूरह सीनीन मां मुराद अली अलैहिस्सलाम जो ज़ात आहे, बलदिल अमीन मां मुराद रसूल खुदा जो ज़ात आहे। जॾहिं चइनि हिस्सनि जो कसम अल्लाह तबारक व तआला खणी करे चए थो वत्तीन वज़ैतून वतूरि सीनीन वहाज़ल बलदिल अमीन लक़द ख़लक़नल इंसान फी अहसन तक़वीम। ए इंसान तव्हां पाण खे आम न सम्झो, मां तव्हांखे अहसन में अहसन ख़लक़ कयो आहे। अल्लाह तबारक व तआला इन क़ुरान जी इब्तिदा में फरमाए छॾियो ज़ालिकल किताबु ला रैब फीह हुदल लिल मुत्तक़ीन। हिन किताब में ज़रे बराबर बि शक शुबो न कयो। जॾहिं हिन किताब में ज़रे बराबर भी शक शुबो न कयो वञे, इब्तिदा में जंहिं बि शक शुबा कयो उहो क़ुरान जो मुखालिफ़ थी वेंदो। हाणे ॾिसो त हीउ क़ुरान जंहिंमें ज़रे बराबर भी शक शुबो न आहे त इन किताब जी अल्लाह तबारक व तआला पहचान कीअं थो कराए। इन किताब जी अल्लाह तबारक व तआला पहचान कीअं थो फरमाए। सूरह वाक़िया पढ़ो फला उक़सिमु बिमवाक़िअ नजूम व इन्नहु लक़समुन तअल्लमुन अज़ीम व इन्नहु लक़ुरआनुन करीम। अल्लाह तबारक व तआला फरमाता है कुरान करीम है, ये कुरान करीम है। अल्लाह तबारक व तआला फरमाए ये कुरान करीम है। मुझा मालिक मुझा खालिक ये कुरान जो करीम है, जंहिंजे दिल ते नाज़िल कंदो हो के जंहिंजे दिल ते कुरान नाज़िल कंदा उहो केरु हूंदो जो पढ़े कुरान व इन्नहु लक़ौलु रसूलिल करीम। ये कुरान किताब करीम है, ये नबी रसूल करीम है। तो खबर पई कुरान करीम है, नबी रसूल करीम है। या अल्लाह तव्हां पंहिंजी तारीफ़ कयो। तव्हां केरु आहे जेको क़ुरान मोकिलियो था पिया। सूरह इंफितार पढ़ो या अय्युहल इंसान मा ग़र्रक बिरब्बिकल करीम मा रब्बे करीम। खबर पइजे अल्लाह आहे रब करीम, रसूल आहे नबी करीम, कुरान है किताब करीम। हाणे अल्लाह रब करीम, कुरान किताब करीम, रसूल नबी करीम। हाणे नबी खां बाद में नबी जे नंबर ते भी कोई करीम ईंदो। नबी खां बाद में नबी जे मिंबर ते वेहण वारो भी करीम थी सघे थो। हिन कुरान खे अल्लाह तबारक व तआला इन सूरह वाक़िया में कहिड़े तरीक़े सां तारीफ़ कयईं। फला उक़सिमु बिमवाक़िअ नजूम, मूंखे कसम आहे सितारनि जो, ही कुरान करीम है। त कुरान जी सुञाणप कराई अल्लाह सितारनि जे ज़रिए सां। सितारनि जो कसम खणी कुरान जे करीम हुअण जी गवाही ॾिनी अथई। तवजो आहे बिस्मिल्लाह। अल्लाह सितारनि जो कसम खणी कुरान जे करीम हुअण जी दावा कई आहे। त खबर पई त कुरान जी सुञाणप कराई अल्लाह सितारनि जो। अल्लाह कुरान जी सुञाणप कराई सितारनि जे ज़रिए सां। अल्लाह कुरान सितारनि जो कसम खणी कुरान जे करीम हुअण जी गवाही ॾिनी आहे। ए मुंहिंजा मालिक, ए मुंहिंजा ख़ालिक, तव्हां पंहिंजी सुञाणप कीअं कराईंदो? तव्हां पंहिंजी सुञाणप कीअं कराईंदो? पढ़ो सूरह रहमान अर-रहमान अल्लमल क़ुरान ख़लक़ल इंसान अल्लमहु बयान अश-शम्सु वल क़मरु बिहुस्बान वन नजमु वश-शजरु यस्जुदान। मां अल्लाह उहो आहियां जेके सितारा सजदो कंदा पिया। मां अल्लाह उहो आहियां जेके सितारा सजदो कंदा पिया। त ख़बर पइजी वई क़ुरान जी अल्लाह सुञाणप करे सितारनि जे ज़रिए सां, पंहिंजी सुञाणप कराए थो सितारनि जे ज़रिए सां। ए मुंहिंजा मालिक ऐं ख़ालिक, जंहिंजे दिल ते क़ुरान नाज़िल कंदो उनजे सुञाणप कीअं कराईंदो? उनजी सुञाणप कीअं कराईंदो? घणो परे वञण जी ज़रूरत कोन्हे का। सूरह रहमान खां बाद में सूरह नजम पढ़ो। वो नजम इज़ा हवा मा ज़ल्ल साहिबुकुम मा गवा व मा यंतिकु अनिल हवा इन हुवा इल्ला वह्युन यूहा। मूंखे कसम सितारनि जो, ही नबी ऐसे साईं पंहिंजा लभ न चोरींदो आहे जो तव्हां पंहिंजो ही नबी न कया।
تو معلوم سے اللہ تبارک و تعالیٰ قرآن جس نانک کراتے ستارن کے ذریعے سے، نبی جس نانک کریں ستارن کے ذریعے سے، جس نانک کریں ستارن کے ذریعے سے، انسان مالک و خالق نبی ہی نے دنیا کا لہلت کرے ہلائیں گا، ان قرآن کے محافظ کیے ہوں گے، ان ہدایت کے رستے کیے بدھائیں گے، آواز کے بیوی خاموش نہ قرآن جس نانک کریں ستارن کے ذریعے سے، جس نانک کریں ستارن کے ذریعے سے، نبی جس نانک کریں ستارن کے ذریعے سے ستارن کا گانے موجود انہیں ستارہ علی کے دروازے تو موجود کرے انہیں ستارہ علی کے دروازے سے نازل کرے. اللہ تبارک و تعالی قرآن مجید میں کافی جگہ سے قسم کھایا ہے، لیکن کہیں بھی قسم کے عظیم قسم قرار نہیں ہوا ہے. سورہ فجر میں والفجر واللیال العشر، سورہ ضحیٰ میں والضحیٰ واللیل اذا سجى، تاکہ تقریباً یہ سورت یاد ہو جن میں اللہ تبارک و تعالیٰ قسم کھائے تو، لیکن ایک بھی قسم عظیم قرار نہ ہو جائے. ہکڑی قسم ہے جیسے اللہ قسم عظیم قرار کرے، وہ ہے کہ فلا اقسم بمواقع النجوم وانه لقول رسول، فلا اقسم بمواقع النجوم وانه لقسم تعلمون عظیم. ہکڑی آیت ہے جن میں اللہ تبارک و تعالیٰ سمجھی قسم سے عظیم قسم قرار کرے. وہ کیڑی قسم ہے؟ وہ دروازے کی دہلیز ہے، وہ دروازے کی چوکٹ ہے جس سے ستارہ نازل ہوتا. اللہ تبارک و تعالیٰ ان قسم سے عظیم قسم قرار دے کرے خدا چاہے تو جس دروازے سے ستارہ نازل ہوتا وہ جو دروازہ نازل. مکھ خبر کونے کا یہ مکھ علم کونے جن قسم سے جن دروازے کی تحریر رکھے جن چوکٹ رکھے اللہ قسم مجھا عظیم